નમસ્કાર, આપ જોડે છો ન્યૂઝ 18 ગુજરાતી. આપની સાથે હું છું વિધાતા. સૌથી પહેલા વાત કરીએ મોજમાં આવેલા મેઘરાજાની. તો મુંબઈમાં ધોધમાર વરસાદ વરસી રહ્યો છે અને એક વિસ્તારો પાણીમાં ગરકાવ થઈ ગયા છે. વહેલી સવારથી જ મેઘરાજાએ ધમાકેદાર એન્ટ્રી કરી છે અને હજી સુધી અવિરતપણે આ વરસાદ વરસી રહ્યો છે, જેના કારણે મુંબઈના કેટલાક વિસ્તારોમાં પાણી ભરાઈ ગયા છે. આપ જોડે છો રસ્તાની જે હાલત છે, પાણીમાં ગરકાવ થયા છે રસ્તાઓ, તો ત્યાંથી પસાર થતા વાહન ચાલકો અટવાઈ ગયા છે. પાણી ભરાઈ જવાના કારણે કાર પણ પાણીમાં અટવાઈ ગઈ હતી, બંધ પડી હતી, જેના કારણે આસપાસના લોકોએ આ કારને ધક્કો મારવામાં મદદ કરી હતી અને એક વિસ્તારો જે પાણીમાં ગરકાવ થયેલા જોયા છે. મુંબઈની સ્થિતિ, જે હાલાકીનો વરસાદ મુંબઈ દરાઓ માટે, ભારે વરસાદના કારણે ઠેર ઠેર પાણી ભરાઈ ગયા છે, જનજીવન અસ્તવ્યસ્ત થયું છે. રેલ સેવાને અસર પહોંચી છે, પરંતુ સાથે સાથે આપ જોયા છો વાહન વ્યવહાર અહીં, કારણ કે પાણી જે ભરાઈ ગયા છે રસ્તાઓમાં, વધુ પાણી ભરાઈ જવાના કારણે વાહનો ફસાઈ ગયા છે. વહેલી સવારથી જ મેઘરાજા ધમાકેદાર એન્ટ્રી સાથે અહીં વરસી રહ્યા છે. સતત વરસતા વરસાદના કારણે અહીં પાણી ભરાઈ ગયા છે. કેટલાય વિસ્તારો જે પાણીમાં ગરકાવ થયેલા જોઈ શકાય છે. તો તંત્રની મોનસૂનની કામગીરીની પોલ પણ જાણી છતી થઈ છે. મુંબઈમાં ટ્રાફિક જામના દ્રશ્યો, પાણી ભરાઈ જવાના કારણે ટ્રાફિક જામ સર્જાયો છે. ભારે વરસાદ વરસી રહ્યો છે મુંબઈમાં અને આફતનો વરસાદ લોકો માટે બની રહ્યો છે. મેઘરાજા ઘમરોળી રહ્યા છે મુંબઈને, અનેક વિસ્તારો પાણીમાં ગરકાવ થયા છે. તો બીજી તરફ ઓફિસે જતા લોકો પણ ખૂબ જ હાલાકીમાં મુકાઈ ગયા છે. ધોધમાર વરસાદથી રસ્તાઓ પાણી પાણી થઈ ગયા છે. ટ્રાફિક જામના દ્રશ્યો આપ જોઈ રહ્યા છો, કારણ કે રસ્તા પર વાહનો બંધ પડી રહ્યા છે. ભારે પાણી અને ભારે વરસાદના કારણે વાહનો ફસાઈ ગયા છે. વચ્ચે વાહનો ફસાઈ જવાના કારણે વાહન ચાલકો ખૂબ જ મુશ્કેલીમાં મુકાયા છે. મુંબઈમાં મુશળધાર વરસાદ, સવારથી જ વરસાદના કારણે ઠેર ઠેર પાણી ભરાઈ ગયા છે. જાણે કે અહીં રસ્તા નહીં પરંતુ નદી પરિવળી હોય, ચારે તરફ નદીના પાણી દેખાઈ રહ્યું છે. અનેક વિસ્તારો પાણીમાં ગરકાવ થયેલા આપ પણ ટીવી સ્ક્રીન પર જોઈ રહ્યા છો. બાઇક ચાલકોને વધારે મુશ્કેલી, ત્યાંથી પસાર થવામાં ખૂબ જ પાણી ભરાઈ જવાના કારણે વાહનો બંધ પડી રહ્યા છે. સ્થાનિક અને આસપાસના લોકો મદદે આવી રહ્યા છે, પરંતુ ભારે વરસાદના કારણે સ્થિતિ ખૂબ જ કફોડી બની રહી છે. તો ઠેર ઠેર પાણી ભરાવાના કારણે ટ્રાફિક જામ પણ સર્જાઈ રહ્યો છે. મેઘરાજા મુંબઈને ઘમરોળી રહ્યા છે ધોધમાર વરસાદ અને તેના કારણે મુશ્કેલીનો સામનો કરતા લોકો, અનેક વિસ્તારો પાણીમાં ગરકાવ થયેલા જોઈ શકાય છે. વહેલી સવારથી જ ધોધમાર વરસાદ વરસી રહ્યો છે મુંબઈમાં. આપ જોઈ રહ્યા છો ઠેર ઠેર પાણી ભરાઈ જવાના કારણે રસ્તા પરથી પસાર થતા વાહનો, ગાડીઓ જે અધવચ્ચે જ બંધ પડી છે અને વાહન ચાલકો ફસાઈ ગયા છે. સ્કૂલ કોલેજ જતા વિદ્યાર્થીઓ પણ મુશ્કેલીમાં મુકાય છે. તંત્ર દ્વારા, પ્રશાસન દ્વારા ભારે વરસાદ અને આ બાદની સ્થિતિને જોતા પણ રજા જાહેર કરવામાં નથી આવી, અંગેનું કોઈ એલાન કરવામાં નથી આવ્યું. તેને જોતા વિદ્યાર્થીઓ પણ હાલાકી વચ્ચે સ્કૂલ જવા માટે મજબૂર થયા છે. ભારે વરસાદના કારણે રસ્તા ઉપર પાણી ભરાયેલા જોઈ શકાય છે. વહેલી સવારથી જ મેઘરાજાએ ધમાકેદાર એન્ટ્રી કરી છે. ધોધમાર વરસાદની સાથે જાણે કે મુંબઈમાં આફત વરસાવી હોય તેવા દ્રશ્યો મુંબઈમાં સર્જાઈ રહ્યા છે. ચારે તરફ પાણી જ પાણી દેખાઈ રહ્યું છે. રસ્તા જાણે કે નદીમાં પરિવર્તિત થયા હોય તેવા દ્રશ્યો. ભારે વરસાદના કારણે અને ભારે પાણી ભરાઈ જવાના કારણે વાહન વ્યવહાર અટવાઈ ગયો છે. મહાનગર મુંબઈમાં ભારે વરસાદને પગલે લોકો હાલાકીનો સામનો કરી રહ્યા છે અને તેવામાં અંધેરી વિસ્તારમાં એસપી રોડ પર નિર્માણાધીન ગોખલે બ્રિજનો ભાગ ધરાશાય થઈ રેલવે ટ્રેક પર પડતા દોડધામ મચી ગઈ હતી. આ દુર્ઘટનામાં 3-4 લોકો ઇજાગ્રસ્ત થયા છે. એનડીઆરએફ અને આરપીએફની ટીમે તાબડતોડ ઘટનાસ્થળે પહોંચીને બચાવ કામગીરી હાથ ધરી. જોકે સતત વરસી રહેલા વરસાદને પગલે કાટમાળ હટાવવાની કામગીરીમાં પણ મુશ્કેલી નડી રહી છે. વહેલી સવારથી જ અવિરતપણે વરસાદ થઈ રહી છે, જેના કારણે ઠેર ઠેર દુર્ઘટનાને લઈને પણ સમાચાર. બીજી તરફ રાહત કામગીરીમાં પણ મુશ્કેલી નડી રહી છે. મુંબઈના અંધેરી વિસ્તારમાં ભારે વરસાદને પગલે બ્રિજનો ભાગ ધરાશય થઈ ગયો હતો.
અને એસપી રોડ પર ગોકતે બ્રિજ વિભાગ ધરાશાયી થતા દોડધામ મચી હતી। બ્રિજ ધરાશાયી થતા રેલવે ટ્રેક પર તેનો ભાગ પડ્યો હતો, જેને પગલે એનડીઆરએફની ટીમ ઘટનાસ્થળે પહોંચી હતી અને કાટમાળ હટાવવાની કામગીરીમાં જોડાઈ ગઈ હતી। મુંબઈમાં આફતનો વરસાદ વરસી રહ્યો છે। છેલ્લા કેટલાય કલાકોથી, કારણ કે વહેલી સવારથી જ આ વરસાદ શરૂ થયો છે, હજી સુધી આ વરસાદ અવિરતપણે ચાલુ રહેવાને લઈને જે બ્રિજ ધરાશે થયો હતો તેને હટાવવાની કામગીરીમાં પણ મુશ્કેલી નડી રહી છે। ભારે વરસાદ વહેલી સવારથી જ મુંબઈમાં વરસી રહ્યો છે। આફતનો વરસાદ, રેલવે બ્રિજ તૂટ્યો, વેસ્ટર્ન રેલવે ઠપ થઈ ગયો છે, રેલ સેવાને અસર પહોંચી છે। વધુ માહિતી આપવા માટે જોડાઈ ગયા છે સંવાદદાતા પ્રશાંત પાંડે। પ્રશાંત, ભારી બારિશ કી વજહ સે અભી કી જો અપડેટ કી બાત કી જાય, ક્યા અપડેટ? बिल्कुल, देखिए मैं आपको तस्वीर दिखाऊं तो कुछ समय पहले जो मैंने सभी दर्शकों को तस्वीर दिखाई थी उससे भयानक तस्वीर ये है। आप देखें तो अभी पूरी तरह से सड़क जो है पानी के रूप में तब्दील हो चुका है और ये एक हाईवे है। पहले मैं आपको जो तस्वीर दिखा रहा था वो सायन इलाके की एक सड़क थी, लेकिन ये मुंबई के दादर इलाके का हिंद माता इलाका है, जो एक हाईवे है जो वेस्टर्न और सेंट्रल और साउथ तीनों मुंबई को एक साथ जोड़ता है। आप देखें तो यहाँ पर पानी भरने की वजह से जो गाड़ियां हैं वो ख़राब हो जा रही हैं, लोग जो हैं काफ़ी दिक्कतों का सामना कर रहे हैं और मनपा के जो कर्मचारी हैं वो लगातार कोशिश कर रहे हैं कि जो जल जमाव की स्थिति निर्माण हुई है उसे जल्द से जल्द यहां पर सड़कों पर से पानी हटाया जाए ताकि लोगों की समस्याएँ हल हो पाए, लेकिन ऐसा अभी तक कुछ होता नज़र नहीं आ रहा है। कुल मिलाकर मैं आपको बताऊँ कि जिस तरह से अंधेरी में फुट ओवर ब्रिज ट्रैक पर गिरा और जिसके चलते लोकल सेवा पूरी तरह से लड़खड़ा गई, और उसके बाद मैं आपको ये सड़क सेवा दिखा रहा हूँ। आप देखें तो जहाँ तक आपकी देखने की क्षमता होगी वहाँ पर आपको सिर्फ आज मुंबई में पानी ही पानी नज़र आ रहा है। ये हाईवे है, ये सड़क है जो पूरी तरह से बंद कर दिया गया है। मुंबई कर जो सवेरे अपने घरों से बाहर निकले थे वो कहीं ना कहीं फंसे हैं, कोई ट्रेन में फंसा हुआ है तो कोई सड़क के ट्रैफिक में फंसा हुआ है, तो अपने आप को बचाने के लिए मुंबई कर जहाँ है वहीं पर रुक गए हैं। अभी तक प्रशासन यानी मनपा की तरफ से किसी प्रकार की भी मदद या कोई सुविधा मुहैया नहीं कराई गई है। जो यहाँ पर कर्मचारी हैं, अधिकारी हैं, जो मुंबई पुलिस की बात की जाए या मनपा के कर्मचारियों की बात की जाए, यहाँ पर मौके पर मौजूद हैं, लोगों को आगाह कर रहे हैं, लोगों की मदद ज़रूर कर रहे हैं, लेकिन पानी है जो है कि सड़कों से निकलने का नाम नहीं ले रहा है। मनपा के कर्मचारी, मैं आपको दूर तक अगर दिखाऊं तो इस सड़क के दूसरे हिस्से में आप देखें तो वहां पर बोर्ड लगा दिए गए हैं और मनपा के जो कर्मचारी हैं वो वहां पर खड़े हुए हैं, वो कोशिश कर रहे हैं कि जो पंप से यहाँ पर लगाए गए हैं जिसके पीछे करोड़ों रुपए मनपा ने दिखाया है कि मुंबई करो की सेवा के लिए करोड़ों रुपए जो खर्च किए गए हैं उसका इस्तेमाल करके पानी को निकाला जाए, लेकिन पानी निकल नहीं रहा है। बरसात की बात की जाए तो मैं आपको बताऊं कल रात से ही मुंबई से सटे इलाकों में बारिश हो रही है और अभी भी बारिश, आप देखें तो बारिश शुरू हुई है, बारिश रुकने का नाम ले रही है। सभी यही कोशिश इंतज़ार में है कि एक बार बारिश जो है रुक जाए ताकि सड़कों पर जो जल जमाव की स्थिति है वो निकल जाए और मुंबई कर जहाँ जहाँ फंसे हुए हैं वो अपनी घरों की तरफ कम से कम सुरक्षित पहुंच जाए। साथ ही में जो बात की जाए भारी बारिश की वजह से पानी भरा हुआ है, भागती मुंबई, दौड़ती मुंबई। जी प्रशांत, देख रहे हैं काफी पानी भरा हुआ है, लेकिन साथ ही में जो ब्रिज का हिस्सा टूट पड़ा था उसको लेकर जो जानकारी की बात की जाए, क्या वहाँ की स्थिति, क्या जानकारी? बिल्कुल, देखिए वहाँ पर भी राहत बचाव के काम जारी है। वहाँ पर हमारे जो सहयोगी हमें पूरा डिटेल दे रहे हैं कि तीन लोगों को जो है जख्मी अवस्था से बाहर निकाला गया, उन्हें अस्पताल पहुँचाया गया, वहाँ उन लोगों का इलाज चल रहा है। लेकिन जो रेलवे ट्रैक पर मलबा गिरा हुआ था वहाँ एनडीआरएफ की टीम पहुँची हुई है, दमकल विभाग की टीम पहुँची हुई है और मुंबई पुलिस के कर्मचारी वहाँ पर मौजूद है और कोशिश कर रहे हैं कि जल्द से जल्द जो मलबा है उसे हटा लिया जाए ताकि एक बार रेल सेवा फिर से शुरू हो। मैं आपको बताऊं कि सवेरे 8 बजे से जो है पश्चिम रेलवे की सेवा पूरी तरह से ठप हो चुकी है और उसके बाद से जो है लोग इंतज़ार कर रहे हैं कि एक बार रेल सेवा शुरू हो। और वहाँ के ताज़ा हालात मैं आपको बता दूँ कि एनडीआरएफ की टीम मलबा हटाने की कोशिश में है और ट्रैक पर ब्रिज का हिस्सा गिरने के चलते पश्चिम रेलवे पूरी तरह से ठप हो गई है। और ये तस्वीरें मैं आपको जो दिखा रहा हूँ यही एक नज़ारा आज आपको पूरे मुंबई में देखने को मिलेगा, हर सड़क का मिलेगा। ये दूसरी तरफ मैं आ गया हूँ चलते हुए, जिसे कहते हैं कि एक सड़क होती जाने के लिए दूसरी सड़क होती आने के लिए, तो आने जाने की दोनों सड़कें जो है पूरी तरह से बंद है। जो हैवी व्हीकल्स हैं, जो बड़े बसेस हैं, उनकी सेवाएँ जो है बहाल की जा रही है ताकि
जो लोग कहीं पर अगर फंसे हुए हैं तो इन बसेस के जरिए सुरक्षित जगहों पर पहुंच पाए। बिल्कुल से प्रशांत, अगर आपने जिस तरह से बात की है कि लोग फंसे हुए हो सकते हैं, काफी मात्रा में पानी भरा हुआ है जो हम भी देख सकते हैं, लेकिन साथ ही में बात की जाए जिस तरह से भारी बारिश की वजह से हादसे हो रहे हैं और पानी भर गया है, लोगों के लिए हेल्पलाइन नंबर जारी किया गया है और जो लोग फंसे हुए हैं उनको निकालने के लिए क्या व्यवस्था? बिल्कुल, देखिए हेल्पलाइन नंबर जो है पश्चिम रेलवे की तरफ से जारी किया गया है, मनपा की तरफ से जारी किया गया है, मुंबई पुलिस के जवान कुछ जो है इलाकों में खुद मौजूद हैं लोगों की मदद के लिए। लेकिन मदद किस जरिए किया जाए ये अपने आप में बड़ा सवाल है, क्योंकि सड़कों पर पानी है, रेलवे ट्रैक पर मलबा गिरा हुआ है, लोग जाए तो कहाँ से जाए, तो ये अपने आप में बड़ा सवाल निर्माण है। हाँ, ये कोशिश की जा रही है, लोगों को हिदायत दी जा रही है कि जहाँ पर वो हैं वहीं पर रुके रहे, सुरक्षित रहे, जैसे ही एक बार हालात कंट्रोल में होगा तो लोगों को जो है पूरी कोशिश हो रही है कि कंट्रोल में आ जाए परिस्थिति। धन्यवाद जानकारी के लिए। तो हाल में मुंबई की परिस्थिति विकट बनी रही है, भारी वरसाद ने कारण पानी भराई जवाना कारण लोग फसाया है।